नमस्कार और जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हव हमर मोर मितान चैनल और आप मन देख सकत हव मोर पीछू में पूरा कलाकार मन आप मन ला दिखाई देत होही। छत्तीसगढ़ी फिल्म के शूटिंग चलत हे, फिल्म के नाम हे कका जिंदा हे और पूरा यहाँ हम बात करबो फिल्म से जुड़े हुए सब कलाकार हो, चाहे फिल्म के पर्दा के पीछे जो काम करथे, कैमरामैन, लाइटमैन से लेके हर एक वो आदमी जो हे, ये मन आप मन ला दिखाई देत दिही। और एक फिल्म बने में कहीं ना कहीं कलाकार, प्रोड्यूसर, डायरेक्टर, राइटर मन के जो हाथ रहिथे, ओखर साथ साथ पर्दा के पीछे जो काम करथे, उनकरो मन के भी बहुत काम रहिथे। और ये देखो, होली गीत के जो है यहाँ शूटिंग चलत हे, पूरा रंग गुलाल उड़े हुए हे। और गांव है ये उरला, जो भिलाई के पास है, और यही गांव में मंच के पास शूटिंग चलत हे। बढ़िया कका जिंदा हे और कुछ है उखर सन हमन गोठ बात करबो। जी, का नाम है और का है अभी फिल्म में, का भूमिका में हो आप? मोर नाम इंदरमन वर्मा है और कका जिंदा के फिल्म बनत हे, शूटिंग है। एमे मैं असिस्टेंट आर्ट डायरेक्टर हूँ, जेमे आज है होली गाना के सॉन्ग और कुछ गाना में कका के साथ जुड़े के कोशिश करेन गाना में और कुछ छोटे से एक सेटअप बना के कोशिश करेन। धन्यवाद। धन्यवाद। तो देख सकत हो, ये तरफ पूरा गांव के ग्रामीण मन ह जो है घलोक आए हुए हे और देखत हे, बढ़िया गाना के शूटिंग होवत हे, फिल्म के शूटिंग होत, ओला देखत हे। और देखो, लइका मन पूरा यहाँ, लइका मन हवे मस्त देखत हे, फिल्म शूटिंग चलत हे एती। और गोठ बात करे के प्रयास करबो, सियान मन घलोक बैठे हे, छत्तीसगढ़ी फिल्म के शूटिंग होवत हे। बबा, थोड़ा एकन ऐसे हटबे तो, अउ दाई सन गोठ बात करबो, बबा सन घलोक गोठ बात करबो। दाई, सबले पहली तोर नाम बताबे, का नाम हे? मोर इंदा नाम हे। जी, का चलत हे इहाँ, जानत हस नहीं? चलत हे। हाँ, का होवत? शूटिंग। का शूटिंग होवत, का चीज के? फागुन के। फागुन? फागुन? त फागुन तिहार पहिली ल मनात हो गाँव में? हाँ, तुमन तो मनात हो, हमन थोरे मनात हन। कैसे? कैसे लगत फागुन तिहार मनात हो? बने लागत हे। बने लागत हे? हाँ, मोर चना ए नहीं बेचात, फेर नड्डा बिस्कुट। अच्छा, नड्डा बिस्कुट बेचाही दाई, ले बेचाही। अभी का है? हैं? अब सब मन ह ओती देखे में बिजी हे। हाँ। खाए के कोई ला इच्छा नहीं करत, खाना पीना सब ये हो गए है सबके, है नहीं? कैसे लगत तुम्हर गाँव में ये फिल्म के शूटिंग है दाई, छत्तीसगढ़ी फिल्म? जानत हो, वो पठान ह मोर पहली पहचान के? पहचान के। अच्छा। हाँ। तो फिल्म विल्म देखथस कि नहीं? नहीं देखों दादा, मोर आँखी पिराथे। आँखी पिराथे? हाँ। अच्छा, तो का देखथस सुनथस? मैं भगवान के नाम होई ना, रामायण समायण, वही में खुश हूँ। अच्छा। ओमा बैठथों मैं। और ये पिक्चर इच्चर हम नहीं सुहाए। कैसे लगत हे? बढ़िया लागत भैया, बने बनाए हो गा, बढ़िया बनाए दादा हो, दूध रोटी खाओ। दूधे खाओ, दूधे अचो। हाँ। चलो, ठीक। आ, देख, आ गोठियाबे, कैसे लगत तोला, बने लगत हे? हाँ? अच्छा कर, चल, ठीक है, मोर कैमरा में, मैं आया हूँ भिलाई ले। ये मन सब रायपुर ले सब शूटिंग करत हे। रायपुर और पाटन और दुनिया भर ले आए हे। तो तहूँ पुराना गाना पहले रेडियो में सुनस कि नहीं, छत्तीसगढ़ी वाला? सुनत रहेन दादा। कते गाना अच्छा लगे तोला? वो, मोला नहीं, वो तिही गाना मन लागे, तिही गाना में बैठे रहा। बोले, का ठन पुराना जमाना के। हाँ, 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 हाँ। नहीं, ये सुरता? नहीं, ये सुरता नहीं।